तू हिते सुती पई है, अकेलो छॾे अचण जी वजह पुछी सघां थो? साईं, तोखे ख़बर आहे त मुंहिंजे हिकु पुट जे मरी वञण ते ऐं ॿिए पुट जे छॾे वञण ते मूंखे पछताव छो न आहे? छो जो ही वफ़ा जी देवी मूंसां गॾु आहे। तुंहिंजे साथ मुंहिंजे इरादनि खे एतिरो त मज़बूत करे छॾियो आहे जो मुंहिंजे इरादनि खे तुंहिंजे पुटनि जी जुदाई बि न लोॾे सघी। सो मुंहिंजा हमसफ़र ईअं तन्हाई जी जंग में अकेलो लाहे छॾे अचिबो। उथी त हाणे हलो। तू मुझे साथ छड़े हली वही, पर तुझी जुदाई मुझे टोड़े त सके थी।